नमस्कार प्रणाम। रउआ सबे देखा तनी केहू खास बा। हम मानी रउआ सबके अनुराग। जब जब भोजपुरी माटी के बात होला तब तब हमनी के जेहन में कबीर के निर्गुण, भिखारी ठाकुर के विदेशिया आ महेंद्र मिश्र के पूर्वी गुजे लागेला। आजुओ ई माटी बाँझ निके भई। आजुओ कोनो न कोनो ऐसन महारथी बाड़े जौन एह माटी के सुगंध एकरा संगीत खातिर पुरजोर कोशिश कर रहल बाड़े। आज हमनी के सौभाग्य बा कि हमनी के बीच बानी भोजपुरी माटी के गौरव एगो ऐसन शख्सियत जे संगीतज्ञ भी हई, कलम के जादूगर भी बानी, कवि भी बानी आ अबरी संस्था के माध्यम से हमनी के कला के संस्कृति के एगो नया आयाम दे रहल बानी। जी हमनी के बीच मौजूद बानी आज उदय नारायण सिंह जी। सबसे पहले उदय नारायण जी रहो स्वागत बा हमारे चैनल केहू खास बा को। अरे वाह, बहुत बहुत बढ़िया संयोग कि रुअल से मुलाकात भई। अच्छा, हमनी के ये बताइए, रउआ तो सारण के माटी से आवे नी, जहाँ के हवा में भी संगीत बा आ लोक कला बसेला। रउआ इस संगीत आ कविता के जोन कार्य करेनी, संस्कार कैसे मने एगो होला कि केहू के घराना रहेला चाहे एथी रहेला, पीछे के एगो रहेला परिपाटी जवना के आदमी सहेजेला, तो का ई रहे कोनो घरेलू एथी कि रउआ ई अपन खुद मने एथी केनी? वंशानुगत तो हमरा में कुछ लिखे जी ई बात की पढ़ाई के जब हम पढ़े लगने तो थोड़ा सा पढ़े में आदमी एगो सामान्य पढ़ाई या एगो साहित्यिक पढ़ाई दोनों में फर्क बा। हमरा ई लागल कि नेचुरली माने प्रकृति प्रदत्त थोड़ा नैसर्गिक हमरा में गायकी के गुण रहे। अच्छा, नैसर्गिक रहे। अच्छा। हम 8वां में रही ना, 1970 के बाद 1970 में, तो हाई स्कूल हमारे वो बायजन गौतम ऋषि उच्च विद्यालय ओकर एगो एनुअल फंक्शन रहे। एनुअल फंक्शन में जो भी संगीत नाटक तमाम चीज रहे ओकर प्रस्तुति करे रहे, तो हमरो सिलेक्शन माने ओहू घड़ी ऑडिशन होत रहे, तो हम उ सब कुछ जानत ना रहे। ओकरा बाद वो हमरा के जब चयन हो गई तो हमरा जिम्मे जब गायकी दिहल गई, तो प्रस्तुति के दिन हमरा ये याद बा कि जब हम गावे लगनी तो हमरा हाई स्कूल कैंपस में नींबू के गाछ रहे, लोग ऊपर चढ़ गए, गाछी टूट गई, गाड़ी टूट गई। माने हम बहुत अच्छा गवन। अच्छा, माने ओगरी रोग एगो अच्छा हाँ प्रस्तुति तो ओजन से हमरा ऊपर ठापा लागल। अच्छा, कि हम गा सके बस यही जन से। तो जे सिखा माने जे हमनी के कार्यक्रम करेलस वो हमरा बाबूजी से मिल रहे कि भाई रघु अपना बेटा के पढ़ावत तो बानी, लेकिन एकरा के गाना भी सिखवाए। तो हम सिस्टम में आवे के भइल, तो बाबूजी कहनी कि मैट्रिकवा के कम से कम प्रयास, अरे मान लीजिए हम गायकी सीखी, तो जबले हम पढ़े ना, हम ना जाने कि बालम के का भाव हो सके। जी जी। तब तक फिर बालम के प्रस्तुत करे में या ओकरा के रूप देवे में तो अधूरा रहे। तो मैट्रिक तक के बाध्यता भइल कि मैट्रिक के बादे गाना सीखे के बाद हम शास्त्रीय संगीत के प्रारंभ करी। हमार प्रथम गुरु रही हमने के किनारा ही रही गया घराना के शास्त्रीय संगीत के बहुत अच्छा हारमोनियम वादक स्वर्गीय राम गोपाल दास जी हारमोनियम वादक है। वहाँ के सोहनी महाराज के बेटा थे, लेकिन वहाँ के जो सिखावे के शैली रहे वो गुरु शिष्य परंपरा कि सुबह उठिए 3:30 बजे 4 बजे नदी में गुरुकुल टाइप से गुरु शिष्य हो पुरनका। तो वो थोड़ा सा हमरा पसंद आए, चूंकि हम लड़का आगे में बाद में मुझे हमरा के स्कूल में आई रही सिखावे, वहाँ के छपरा में ही ट्रेनिंग देते रहे। तो हमरा के छपरा ले जाई गई। हमरा याद बा वहाँ के जब सरगम सिखावे लगनी, अलंकार सिखावे लगनी, तो हमरा में तनी रुचि आ वही जंग से ओकरा बाद विश्वास करी कि हम 3 हाली मैट्रिक फेल कर गए। माने ऐसन सीखे के थे। हाँ, इतना हम डूबनी कि 16 घंटा तक हम लगातार याद करी, तान पूरा करी। इहो हमरा याद बा कि बहुत डीप हम गई। एगो ऐसन पीरियड हमरा मिलल कि हम गाई आंख मुदा जाए आनंद के एगो स्टेज है जहाँ हमरा कानवा में जो तानपुरा के ध्वनि रहे, तो ध्वनि बुझाई कि कोई शब्द फूकता है। तो मैंने हमरा वो सब रोके लगल। बाद में मैंने कई गो
क्रम से, लेकिन वही घड़ी हमरा ई बुझाई। माने वो घर ये सरवा थी। अच्छा रउआ संगीतज्ञ भी हैं, कवि भी हैं, लेखक भी हैं, ये तीनों विधा में से उदय नारायण सिंह जी के सबसे बेसी कौन विधा भावेला आ सहज महसूस करावेला? तो गायकी से बढ़ के सहज योग का हो सके? माने गाय के सबसे ए थी बस। साहित्य तो ठीक बा, हाँ। साहित्य और अभिव्यक्ति खातिर तो लेखकीयता हुए, जी लेकिन माध्यम हाथ जहाँ से मन में जो भी भाव आवता हम कॉपी पर उतार दें। बट गायकी जो हो वो असल आनंद वही में बा। अच्छा जोन अबरी संस्था चलावे नहीं ओकर नींव रखे के पीछे सोच का रहे आ ई नाम अबरी पीछे के कोनो कहानी बता? अबरी के गठन कईनी हमने 1999 में। अच्छा हाँ, ओकर एगो कॉज बनल रहे। अच्छा दरअसल हमरा अचानक दिमाग में आई कि भोजपुरी वही घड़ी से कहीं कहीं अश्लीलता, तो घड़ी बालेश्वर वगैरह जी के डूब रहे, बालेश्वर अच्छा मित्र रहे हमार, तो उनको पर लोग आरोप लगावे कि अश्लील गावे, जबकि वो व्यंग हास्य रहे। तो हमरा लागल कि कुछ हमरा ऐसा करे कि कहीं, क्योंकि भोजपुरी में एकदम खाली फील्ड है, खाली परंपरा के गीत रहे। आकाशवाणी तो हम 1979 में ज्वाइन कैले रहे जी, लेकिन आकाशवाणी में हमार ऑडिशन ले रही पद्मश्री विंध्यवासिनी देवी। अच्छा वहाँ के वो हमारा के ड्यूटी दे सूर्य तरह से अपेक्षा बा कि तू परंपरा के गीतन के ढो दी। अच्छा आ परंपरा के गीत के हम साहित्यिक जब समीक्षा करके गाई तो हमरा लागल कि परंपरा से बढ़ के कोनो गीत हो गया। अब ओ में हम ई महसूस कैनी कि परंपरा के गीत के रूप अगर थोड़ा सा शास्त्रीयता में मिला दिया जाए, तनी से शास्त्रीय माने टोन्स या स्वर के चेंज कइल जाए, तो ओकर प्रभाव जोन बा वो एगो अलग छाप छोड़ी कई जन से प्रायोगिक दौर शुरू जी। यही क्रम में एक दिन हमारे दिमाग में आई कि अगर अवधि के नायक एगो व्यक्तित्व जी राम जी बने, जी प्रभु श्री राम, ब्रज के नायक कृष्ण श्री कृष्ण भगवान, तो भोजपुरी के नायक के तरह के माने जी। ये बहुत बड़हन हमारे खातिर प्रश्न मनन करत चिंतन करत हमरा लागल कि वो कैरेक्टर पर उनकर के जोड़ा के नाम हो कुंवर सिंह। हाँ देश खातिर, अपना माटी खातिर, अपना पगार खातिर, तो ऊपर हम शोध के काम करे लगे। और शोध के बाद वो गाथा शैली के हम निर्माण, वो गाथा शैली के जब पहिलका प्रस्तुति भेल तो लोग मौचक हो गए कि भाई तो माने मामला खाली छपरे तक के नहीं थे, तो पूरा भोजपुरी। हाँ, ये पूरा भोजपुरी खातिर फील्ड एकरा खुलल बा। जी जी। तो एकरा के प्रदर्शन कैसे कइल जाए, तो हमारे एगो टारगेट बनैनी कि हम तत्कालीन प्रधानमंत्री वाजपेयी जी रहे जी वाजपेयी जी के सोचा हम अपन कार्यक्रम रखे जी। अब राखे खातिर तो आवश्यकता भइल कि हम कलाकार रही, लेकिन ना कहीं हमारे कोनो नाम रहे ना कोनो कुछ रहे, तो भइल कि एगो संस्था के तू निर्माण करके प्रधानमंत्री जी से संपर्क कर, प्रधानमंत्री ऑफिस, तो वो में अबरी एगो संस्था बने। अबरी मूलतः ABARI, अच्छा, अंग्रेजी के अल्फाबेट से बनल बा। तो ए से भइल अनुभूति, अनुभूति हमार बेटी रही, रिश्ता जे ना रही, तो अनुभूति भोजपुरी आर्ट रिसर्च इंस्टीट्यूट, अबरी इहे भइल। माने अबरी के मीनिंग हाँ इहे भइल। अच्छा, ई अबरी के एगो अगर भोजपुरी में अर्थ देखें तो अबरी माने द नेक्स्ट। हाँ, अबर से अबरी, अबर से अबरी, अबर मतलब कमजोर, तो भाई कमजोर संस्था बानी लेकिन अगिला प्रस्तुति खातिर तैयार बानी जी। तो यही जन से हम अबरी संस्था के वो क्रिएट करें आ वही आधार पर प्रधानमंत्री जी के 10 मिनट खातिर कार्यक्रम हमरा मिलल। ये अलग बात बा कि लोगन कृपा से वो 1 घंटा 20 मिनट के प्रोजेक्ट रहे आ प्रधानमंत्री जी 1 घंटा 20 मिनट पर देखनी। अच्छा ये बताइए, मने आज के समय में भोजपुरी गाना के नाम लिखेला पर लोग के दिमाग में खाली अश्लीलता ही आवता। हर एक आदमी जे मने एगो रउआ लेखा संगीतज्ञ बा ओकरा से हम पूछे नहीं कि भाई रउआ दिल पर का बीतेला जब रउआ ओ जमाना में रहनी, आए जमाना के रउआ ऐसन का कुल गाना सुनता नहीं, ऐसन का कुल भोजपुरी
तो रउआ पर का बीतेला? वास्तविकता ये बा कि हम खुद पर हंसीला, लोग पर भी हंसीला, लेकिन सोझा ना हंसीला, अपने आप हंस के रह जाइला। ऐसे कि हम जानते नहीं कि बानर के हाथ में अगर उस तरह दे दिया जाए जी जी तो अपन दाढ़ी ना छीली, वो अपन गर्दन लोग के गर्दन गर्दन या में तो काटे, काटिया ना तो अपने अपने गर्दन। गर्दन तो वो स्थिति में का फर्क पड़ता है? जी मैंने तू अगर करत रह तो करत रह, लेकिन ऐसा थोड़े बा जितना पाप होला उतने पुण्य भी पुण्य होला। होला, ई तो बढ़ गया। अच्छा, कहे ले सब मने गायक हम तो ढेर एथी कैनी इंटरव्यू करत जाता नहीं, कहले से कि ऐसा गाना बिकाला तो यही से हमनी के गावे नहीं जा। तो का सच्चा भोजपुरी समाज में ऐसा माने लोग बा जन फुहड़ गाना सुनल चाहता या फिर परोसल जा रहल बा, यही से लोग सुनता? ना एकरा खातिर बहुत डीप वजह है पड़ी। जी सवाल उठता है कि परंपरा के गीत जी आ वर्तमान गीत, जी गीत परंपरा के गावे वाला के रह, जी हमने यहाँ गीत गायकी के परंपरा रहल बा, ब्याह शादी के उठाई जी जी कोनो ऐसा विधि ना, कोनो ऐसा रस्म ना रहे जौना पर गीत नहीं गीत ना रहे। अच्छा, ओकरा के रचे वाला, ओकरा के लिखे वाला निर्लिप्त भाव से जी बिना इच्छा के वो गीत लिखल लिखल, ओमे ओमे यहाँ तक कि कवि के नाम तक नहीं थे। नहीं क्या अब औसन गीत जब रचलस हमार समाज, तो ओह गीतन में जहाँ रत जगह हो जात रहे और गायकी गारत करत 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 लोग पूरा अपन कार्यक्रम निपटा लेते रहे, तो औसन गीतन के ढोए वाला कोई ना रहे। क्योंकि जस जस आदमी आधुनिकता में आई वो सब छूटत हुए। अब बा कि लोग खातिर हम गावत हैं, क्योंकि लोग इहे पसंद, लोग इहे पसंद, नायका लोग इहे नायका पाए। लोग जी दरअसल वो व्यूअर्स कमाई वो लोग के यह आर में यह उद्देश्य बा। आई हमनी के बाद की निरुद्देश्य समाज के सेवा करे। माने एक चीज बा कि जैसे मान लिया करा कि वो व्यापार बना देले बड़े हैं, आ जैसे पुराना लोग बा चाहे थी बा कि अभी भी हम भोजपुरी के संरक्षित करके राखे की बात चल। अच्छा, कार वो लगा कि डिजिटल प्लेटफॉर्म जितना आइल बड़े यूट्यूब माने फेसबुक वगैरह, एकरा से भोजपुरी संगीत के फायदा भइल बा कि नुकसान भइल बा? डिजिटल युग में भोजपुरी के एगो अंतरराष्ट्रीय पहचान तो मिलल बा जी, बेशक मिलल जी, लेकिन जोन भी पहचान मिलल जी ओकरा पर गलत सर्टिफिकेट ओकरा साथे तो मिलल है बा। अब बा कि कुछ खास हई सब आज के जो गायक बालो वो लोग के तो हटाइए दें, बढ़िया बढ़िया लोग के हमनी के देखले बनी सा गावत। अब एगो रहे गुड्डू रंगीला, नाम सुन लो जी नाम सुन। अब मत कहवाई कि काका लेकिन गुड्डू रंगीला कहाँ बढ़त, लेकिन जब रहस तो उनका आगे कोई ना रहा। मैंने कहे के मतलब बा कि ऐसा ऐसा लोग आई आ फिर कुछ दिन रही फिर चल जाई। क्योंकि एमे जब रुआ कंपटीशन में आए, जब रुआ कमाई के उद्देश्य रखे तो विश्वास रुआ करें कि हमारे तक वो कैसेट तक नहीं बने। अच्छा, अब पूछे कि का है कैसेट के मतलब हो गए कि वो फिक्स्ड। अमजद खान ऐसा हीरो बहुत अच्छा आर्टिस्ट रहा, फिल्मी हीरो, लेकिन कौगो सिनेमा में वो काम कैलन, शतरंज के खिलाड़ी भी देखी, शोले देखी, तो शोले में जो लोग गब्बर के भूमिका करते, अब वो जे भी अकलस उनका के शोले के गब्बर के रूप में मने को पहचान बन, अब वो बाउंड्री में घेरा गई, अब उसे उबर ना पाओ। अब बाकी कैसेट के मतलब हो गए कि वो अगर कोनो हिट हो गई तो लोग देखी कि बा फैशन आवे वाला काल में अगर तनी रुआ प्रयोग करें तो कहे कि ना ना ठीक अब नहीं, तो वो एगो बाउंड्री में जो बनाई रुआ तो वह ना पहचान, ऐसे हम कैसेट ना। एगो कवि के नजरिए से समाज में कड़वा सच मने बहुत जल्दी पकड़ ले कवि, तो आज के समय में समाज में रुआ कौन ऐसा बदलाव देखा तनी, चाहे कौन ऐसा बुराई देखा तनी जौना पर एकदम होला कि कवि के कलम एथी जल हम एकरा पर लिखब, हम एकरा के एथी कल चाहत नहीं? अगर सही देखल जाए तो जोन परंपरागत चीज रहल बा, हमने यहाँ एगो डांस के परंपरा रहल जोन की बहुत ही गोपनीय डांस रहे जी। डांस में जैसे डोमकच और वो डोमकच भी होके तो तब होके जब घर के मर्द लोग ना बारात हाँ चल जाते रहे,
और ओमे वो रात के वो अपन 11-12 समान करके रख के 11-12 बजे के हाँ लगभग वो रख जगह होत रहे, ओमे तमाम चीज होत रहे तो वो औरतन के अपन लाइफ वही तक सीमित रहे। हाँ। अब वो परंपरा अभी एगो घटना हमरा साथे घटल है, माने 1 मिनट हम समय जी देते जी हैं। कानपुर में एगो बारात रहे, हम थाकल रही, 11 बजे तक हम सूत गए, हमरा के 12 बजे 12:30 बजे लोग जगह हो, बहुआ हमने कहा आ तो एगो दूगो गीत बियाह के ना गा देबो, हमने कहा है हाथन में हजार उड़ल तो केहू के गाँव ही नहीं किया सवाल उठता है मैंने शहर में जाके अपन अथी शहर में तो रुआ घुस नहीं जी, लेकिन गांव छोड़ देते, गाँव छोड़ दे। आज मॉरिशस फिजी चाहे गुयाना माने जोन भी बाहर के देश बड़न तो जहाँ से भोजपुरी गइल बा, जी भोजपुरी आज भी जीवित बा। जीवित बा, ओजन के वो खासियत रहल कि जे गइल वो अपने भोजपुरी के जिंदा रखला, उहे अपन पहचान बना एगो भाषा के रूप में ओकरा के दर्जा दे दिहल हाँ बा। आज के जी दिन में 70% मॉरिशस में जी। भोजपुरिया लोग बा, जी वो भोजपुरी एगो मॉरिशसीय भोजपुरी के रूप में ओकरा के डेवलप कर देले बा। लेकिन भोजपुरी के जो कंटेंट बा, जी एसेंस बा, जी गंध बा, वो आज भी आज जीवित बा। भी जीवित लेकिन हमने यहाँ अपने माटी के लोग भुला गए, बुला गए, अपन परंपरा भुला गए, संस्कार भुला गए, कोई गीत गौनिहार ना रहल। जी तो अब ए पर ऐसे ज्यादा विषाक्त विश्वास नहीं के हमरा खातिर कुछ हो सही बताए। पूर्वी चैता कजरी ये सब हमनी के समृद्ध लोक विधा है। आज कोनो नया गायक इस सबके गावत निखन देखल जा, एह विधा के कैसे बचावल जा सकेला रहुआ अनुसार? काहे कि आज तो बिजनेस हो गइल बा, खाली समय पे होता बस, ओकरा बाद अथी नहीं गया। अच्छा रुआ हमरा उम्र पर जरूर ख्याल करो ना, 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 हमरा ई- उम्र हमार उम्र लगभग 70 होके जाता जी हमार कहानी शुरू हुई बा 15 साल से, मैंने 15 साल की उम्र से शुरू कर दिले मैंने। आज तक हम जीवित बा। जी एकरा पाछे के कारण हुए जाए जी अभी तक अगर रुआ हमरा के जानत है ये अभी भी समाज हमरा के प्यार देता, स्नेह देता, जी एकरा पाछे की है कारण बा एकदम जमाना के साथ चली जाए। जनमानस से हाँ टिपन आपन जोन बा जी वो हमरा मूल सोच में बा, जी जोन वास्तविकता बा वो मूल सोच में बा, लेकिन आधुनिकता के साथ ओकरा के हम जोड़ी। अब मान लीजिए चैते के हमरा स्थापित करे के बा, जी तो आज के दिन में हिजनायका सब लड़का लोग, युवा वर्ग चाहे जेनजी वर्ग जो बा, जी जी वो जेनजी वर्ग भोजपुरी के चैता काहे सुनी जब पॉप सॉन्ग बा, बहुत बढ़ले बा। तो वो स्थिति में काहे ना हम वो चैता के साथे एको हाँ ई कर दी, मैंने ओकरा के मिक्स जी, कर जी। दी और मैं चैता भी डाल दी, आधुनिकता भी रख दी। अब जैसे एगो अगर गुनगुनाए की ना ना इजाजत हो, रे मैं कौन नहीं थी भाई, हमने के दर्शक सुनिए। अब जैसे देखिए एगो कॉन्सेप्ट बा, एगो स्टोरी लाइन बना होता है जी कि 4 गो लड़का गेलन सर बम्बई एके गाँव, जी बम्बई गेलन सब बचपने से गेलन। जी अब ओकनी के अपन लाइफ स्टाइल क्योंकि बम्बई में रहता, लेकिन सांझ होते जब इकट्ठा होता सब जुहू बीच पर, जी तो ओकनी के तो गाँव याद पड़ता, गांव के याद आवता जी कारे चौपाल पर हई होत हुई, जी, रे जी। पंचायत भवन में हई होत हुई, जी, आ जी। जाम फरल जी हुई, जी जामुन टभकत हुई। जी, जी। तो अब वो स्थिति में ओकनी के भले सलमान खान स्टाइल में अपन लाइफ जियत, जी लेकिन गांव के जियत जी दू गो स्थिति में वो जी रहल। अचानक एक दिन ओकनी के ताव आवत कि चले के जावन, तो खुला जीप होके, मतलब विजुअल हम लोग के अच्छा बताओ, मैंने इमेजिन कर इमेज लोअर करे, खुला जीप पर सलमान खान नंगा बदन अपन, जी अब उमे वेस्टर्न गीत के बीट देखी, जाने जाना वो जाने जान जिंदगी खूबसूरत हुई, बीट बा, जी वेस्टर्न बीट बा, हाय कैसी जरूरत हुई, मैंने दुनिया में जिसको चाहा बस तेरी ही सूरत हुई, जाने जाना वो जाने जान ए रमा होता बिन सरमा, ए रमा होता
भीनु सारावा शिवाजी जगावे रामा उठ। ई चैता घुस गइल। चैता घुस गइल ओही में, बुझात नहीं कि हाँ। घुसल बा। अब यही के अगर वो समीक्षा करें तो पाएम कि में आधुनिकता भी बा। जी तो आधुनिकता बा तो लइका कुछ सब खुद यहाँ से हाय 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 आज कॉलेज जब घुसी तो अपनी के एगो नया फ्लेवर भेटे नया तो वो आकर्षित हुई हम सब। तो ऐसने ढंग से वो फ्यूजन करके बचा सकत संगीत के। ये तो हमारा अगला प्रश्न रहा, देखी कैसे कैसे प्रश्न जुड़ेला कि आज के समय में का शास्त्रीय संगीत आ लोक संगीत के फ्यूजन कइल जा सकेला, माने ये रहला दोसर कोनो विकल्प नहीं। और वो बताइए दे। देखिए शास्त्रीय संगीत के एगो और खासियत जी शास्त्रीय संगीत के जब साहित्य के अध्ययन करें ओकर सांगीतिक यात्रा के अध्ययन करें जी तो हमनी के वेदकालीन स्वर वो हाँ वो तो वेद से चलते बने आदि अनादि काल से कुल चलते तो हैं। जब साम गान होत रहे जी ओम धारे दा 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 रा रा, जब हमनी के ई श्लोक चाहे श्रुति जी जी गावत रही सब वेद के रीचा गावत रही सब तो में 3 गो सुर है सा माने जोन भी रहे उदात अनुदात और स्वरित 3 अवस्था में गायकी होती है। वर्तमान में संगीत जब विकसित भइल तो साम गान अब आ गई राहुल ध्रुपद हमार पर 7 गो सुर हो गए। हाँ 7 गो सुर के बाद 12 गो कर मिला के भइल। बाद में वो साम गान विकसित होकर संगीत के शास्त्रीय रूप बदलल वो हो गए ध्रुपद धमार। ध्रुपद धमार बदलल फिर मुगल काल आयल तो में हो गए ख्याल। अब ख्याल में ओकरा की इतना मॉडर्नाइज कर गइल बा कि वो फ्यूजन बन के बहुत ही इफेक्टिव हो गई। तो संगीत भी अपन रूप बदलेला समाज के माने एथी के हिसाब से अब बदले के समय या एथी के हिसाब से बदले के चाहिए। अच्छा अबरी संस्था के माध्यम से जो नया लड़का बाड़े जो भोजपुरी संगीत या साहित्य में रुचि लेते बाड़े ओकरा खातिर वो का कहल चाहब, अगर मान ली के वो अबरी संस्था से जुड़ के सीखल चाहता कुछ कइल चाहता ओकरा खातिर क्या कहब? अभी बिहार सरकार के 2-3 गो बहुत अच्छा कलाकार के पक्ष में जी निर्णय आयल। एगो तक कि जे 50 साल से उम्र के ऊपर बा ओकरा के पेंशन देती है जी 3000 रुपया हर महीना जी पेंशन। जी एगो दोसर स्कीम ओकर आयल बा गुरु शिष्य परंपरा। जी तो ऐसन विधा जौन मरणासन्न बा मृत प्राय बा वो विधा के एक्सपर्ट लोग के सेलेक्ट करके आ ओकरा के ट्रेनिंग देवे खातिर अधिकृत करता है। जी तो अब ओमे देखी वो चाहे अबरी संस्था के होखे जी या गवर्नमेंट के ही सर्कुलर जी, से होको हमार जो ड्यूटी मिली या मिले वाला बात गुरु लोग जी ओमे बात कि हम बा हैसियत गुरु जी 15,000 रुपया हमारा के बिहार सरकार के जी ठीक बा जी हमारा लगे सीखे 8 गो लेकर के भी पाई जी वो 8 लेकर के खुद गवर्नमेंट 3-3 हजार रुपया भी दी अच्छा आ वो एगो ग्रुप बना के सिखावे के बाद अच्छा आ हमारा साथे जे तबला बजवनिहार चाहे इंस्ट्रूमेंट प्लेयर बारन एक आदमी उनका के 8,000 रुपया अच्छा ई 2.5 साल के ई परियोजना बा एगो गुरु का। जी तो अब ऐसे होई का कि मान ली कि हमने यहाँ जब बरुआ भोजपुरी के गायकी के इतिहास उठाए तो आज वो झूमर पूर्वी सोहर ये सब जन बात जी। चर्चा में बा। जी पहले यहाँ हमने यहाँ गाथा गवात जी बिहुला हो बिरला हो तो हई लोरिकायन हो तो हई आल्हा उदल हो जी जी ऐसन ऐसन लोक गाथा सोठी बिरजा भार कुंवर विजयमल ऐसन ऐसन गाथा रात रात भर गवात जी वो सब गाथा खत्म बा। हमने यहाँ जत्सार के विधि खत्म बा। तो ओ परंपरा के पुनर्जागृत करे खातिर बिहार सरकार के ये एगो परियोजना बा। तो ओसे होई का कि मान ली कि ऐसे अगर कोनो लड़का हमरा के लगे आके कि गुरुजी के 200 रुपया दे दी हम सीखे ओसे तो बढ़िया बा कि खुद गवर्नमेंट 3,000 तोहरे के देता तू आके सीख सकेला आ सीखला और लोक गाथा के फिर से स्थापित करे के एगो नया परंपरा के स्थापित करे खातिर भी अबरी के माध्यम से हो सकेला। अच्छा ये बताइए भोजपुरी के 8वीं अनुसूची पर वो का कहो? सिंपल से कई प्रश्न लंबा रहला लेकिन बस रउआ से सिंपल बा कि 8वीं अनुसूची को देखिए 8वीं अनुसूची खातिर भोजपुरी के व्यापकता वजन बा जी भोजपुरी के जौन सक्षमता बा भोजपुरी में जौन चीज बा उस दृष्टि से वो देखें तो अभी भोजपुरी खातिर बेईमानी भइल बा। काहे कि एगो छोट सिमटल क्षेत्र में बोले जाए वाली भाषा मैथिली
ओकरा के रुआ राष्ट्रीय मने स्तर पर मान्यता पहुंचा माने देती। जी भोजपुरी जौन की आज कम से कम 30 करोड़ से ऊपर लोग बोल पर रहे हैं। मान लीजिए 2-3 गो विदेश में भी उहे मान्यता बात प्राप्त उहे हुआ बात जी रुआ ओकरा के नइखी स्वीकारत। जी तो ई गलत चीज बा। ऐसे होई का कि जैसे ही भोजपुरी के रुआ स्वीकृति मिली, जी स्वाभाविक बा कि भोजपुरी के प्रति आकर्षण हुई, जी पढ़ाई हुई, पढ़ाई मतलब हर चीज में बहुत विकास कुछ हुई। एकरा विकास से हाँ, करे का तो मौका मिला। हर हाल में भोजपुरी खातिर की प्रयास होखे के चाहिए। जी। आ हमनी के माने हम होश संभरनी तब वहीं से ही आंदोलन आंदोलन चलत चलत है कि आ- आज मिली आज काल भी मिली, हमार आज दांत मिली। टूटे जाता, टूट गइल बा, लेकिन माथा के मिले केस अलग उड़ गइल बा, लेकिन जहाँ के अगर अगर उदय नारायण जी के भोजपुरी के जे सुपरस्टार बालो आज के समय में मानल जानल जाता लो जितना जाने वाले पवन खेसारी, मनोज तिवारी, रवि किशन निरहुआ, अगर यहाँ लोग के कोनो सलाह देवे के होके तो का सलाह देव रहुआ? उन लोग अगर भोजपुरी में जाके एह ऊंचाई तक पहुंचल बलो, जी। भोजपुरी फील्ड ही से ए ना, ऊंचाई पर भोजपुरी से पहुंचल, तो पहुंचल बोलो तो निरहुआ के उ दिन भुला गइल बा जी जब उ गावत रहे हम्म, कि दुल्हन रहे बीमार निरहुआ सकल सटल रहे, है जी उ का रहे जी मूलतः बिरहा रहे। बिरहा रहे बिरहा जोन मूल गायकी बा वो मूल के निरहुआ भुला गए। बुला गेल बड़ा मनोज तिवारी का रहस जौन अगर यू बीएचयू में रहस, हमनी के हमरा के देखलन तो भैया प्रणाम करे जी लगो। जी खुद दिनेश लाल जी हमरा के देखलन तो भैया प्रणाम करे लगो। प्रश्न ई बा कि जे मूल आपन लेके चलल जी वो मूल के ऊपर लोग छोड़ बुला दिया। गेल बा तो हम इहे मैसेज देम जी कि रउरे लोगिन अगर नेतृत्व देता नहीं, रुआ लोगिन अगर भोजपुरी के मानक के रूप में स्वीकार कइल जा रहल बानी, तो भोजपुरी के बचावे खातिर पुनः रुआ अपने के याद करके जी माने ओकरा केचुल जौन बान उ केचुल उतार दी, जी उ जौन चढ़ा ले बनी अपने ऊपर के हम ही हम हैं, जी रुआ कुछ नहीं कुछ खींच। नहीं। संगीत तो बहुत बड़हन फील्ड बा जी जी और वह अपन माटी के याद करी, माई बोलावती है। जी। बस इतने हम सब इतने कहें कि माई माई बुलावती है। अच्छा, जे देख रहल बरोबा के आपन पसंदीदा माने हतना रो लिखले बनी हतना गइले बनी उनमें से दू पंक्ति गुनगुनाई जोन की दर्शक हम लिखे वाला का गुनगुनाई जी, हमरा परंपरा की इतना तो ज्यादा जौन रुआ माने राउर अपन एगो मन में होला ना एगो हमारी पसंदीदा है। एगो रुआ के प्रसंग याद पड़ा तनी। रुआ अभी एकता कपूर के कई गो सीरियल देख रहे हो, जी। जितेंद्र के बेटी जी के। जी माने हम उतना ना हाँ खैर, सास भी कभी बहुत थी, जी जी एगो बड़ी चर्चित सीरियल जी है। हाँ सास भी ओमे सास आ पतोहू के रिश्ता के लेके तमाम आरोप गठित भइल, सास पर की सास जी हई जी है। माने वही बहुत सीरियल है हाँ, वही पर उ सीरियल था। बट एगो गीत हमरा मिलल परंपरा के जो हम अपना आजी से सुनते रहे। जी वो गीत में पतोह आ सास के जो रिश्ता के व्याख्या कइल गइल बा, जी भाई जी वो व्याख्या के महानता पर जब दृष्टि जाई, साहित्यिक जी दृष्टि, जी फिर वह माने कि कितना विराट हमनी के लोक संस्कृति के ई तत्व बानो से। जी वो कहती है कि हे सास जी, पूरे रे नदियवा सासु गहिया रे जमावन। ए सासू जी, पूरे नदियवा आपने दही जमाया, नहीं बुझात के कर मतलब था। कोरे नदी में हाँ, नहीं क्या बुझा। अब एक अर्थ देखिए, कोरा नदिया मतलब सासू के गर्भाशय में गर्भ हो, ये कोरा नदिया बा, और उसमें आपने दही जमा लिया। दही मतलब माने गर्भाधान करा लिया। इसके लिए किया क्या आपने? कोरे रे नदियवा सासू दहिया रे जमावनी, हमारी लिहानी जोराना। अमृत रूपी जो वीर्य था, जिसको आपने ससुर जी से कलेक्ट किया और अपने उस कोरे नदिया में डालकर दही जमा लिया। ताही दहिए आहो सासु सैया रे जनम, उनकर पति के जन्म में धुआं वही खिलले आकाश रे। उसकी प्रसिद्धि इतनी हो गई, धुआं मतलब उसका स्वरूप इतना विराट हुआ
कि आकाश में उसकी प्रसिद्धि व्याप्त। कर बढ़ गई। तो हे सासू जी, जी सबसे बड़ी देव और देवता तो आप आप हैं जी। कि आपने अगर ऐसा नहीं किया होता हाँ, तो हमारा तो मिलन मेरा भी- पति ही नहीं होता, और जब पति नहीं होता तो आप जैसी महिला से हमारी मुलाकात मुलाकात कैसे? नहीं करते। तो हाँ। भाई जी, हम काहे के दूसरा जगह जाए, हम्म, काहे के और सब रिश्ता के माने, जी। जब इतना विराट इतना रूप बा विराट लोक बाटे। संस्कृति के। हमनी में मने एगो एथी बा कि हमनी के जब शुरुआत हुई तो अंते नहीं के कब? के संग मानल जाए। अच्छा, आखिर में चलत चलत जो हमार चैनल बा के खास बा ओकरा दर्शकन खातिर उदय नारायण सिंह जी के भाई जोना हिसाब से हमरा से यहाँ के सवाल पूछनी, मैंने स्पष्ट बोलत तनी, जी। हमरा के ठहरे ना देनी है, लोगों लोग देखत होखेम कि हम लगातार प्रयास कैनी है कि यहाँ के हम संतुष्ट कर सकें। जी। अब रह गए पूर्वी या अब ई नया जो दौर के गाना पर, तो ई सब के तो हटा दी, पूर्वी या ई सब गीत तो हाल में नुआइल बा, जी, जी। जौन परंपरा के गीत बा उ तो परंपरा से चलल आवत। पुराना बा जी। तो हम यह मैसेज देम रुआ सभे के कि आज भी रुआ अपन गांव के औरतन के गीत सुनी, गांव में लइकन के साथे लइका हो जाई, गांव के जब नीम के गाछ जब कहियो फरफरा के हवा से हिलो तो नीम के पत्तन के तनी सा देखें, रुआ आनंद मिली, रुआ अपना लोक संस्कृति में जब रच बस जाएम तो रुआ लोक के हो जाएम, और उहे लोक के रह जाई। हम इतने भरुआ लोग इनसे अपेक्षा करत तनी। तो अब एगो और चीज बता दी कि केहू खास बा जो नाम यहाँ के रखले बनी, हमारा लागत है कि बहुत हमनी ऐसा ना चीज, हमनी ऐसा माटी के आदमी के यहाँ के खास बनाओ तनी, रौरा देखेम तो रौरा कुछ खास हो जाए, क्योंकि एमे से जो रुआ मिले वाला बा वो औसन चीज मिली जो देखावा कहीं किताब में ना मिली, जमीनी चीज रौरा सोझा आ रहल बा। ऐसे हमार राय बा कि जरूर देखल करी, जरूर देखल करी।